दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा, चिमकन चिटा किनारा दीदार ऐं नज़ारा। पाणी मथां जिस्म जो तरंदो रहे तरन्नुम, चपड़नि ते चाहतनि जो तरसी पयल तबसुम। मिठड़ा मधुर त आहिनि जे तूं वॼाए ॼाणी, सभु साज़ और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। हे उस में उघाड़प केॾी हसीन आहे, छोलिन जी फीण छोरिन छाती नशीन आहे। अरियां आसमान ऐं हेठियां ज़मीन आहे, पलजो रहियो न परदो पाणी कया पे पधरा। रंग राज और तंजा, दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। वारी बि वासजे पई रेती बि रंगजे पई, जेका अची छुहे थी छोली सां डंगजे पई। ही ज़हर आ ज़रूरत केॾो मिठो नशो आ, जंहिं जंहिं बि ही ॾिठो आ सोई सिगो थो सम्झे सभु नाज़ और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। नारेल जे वणनि खे आहे ॾिसण जी आदत, ऐं मर्द खे मुसीबत आहे छुहण जी आदत। ऐं छोकिरियुनि छितिन खे आहे कुहण जी आदत, कहते न पवन कड़की से मर्द सब मरी विया नाराज और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। ही मयाण जे वगन मां तलवार जिस्म निकिता, ऐं वाव खे वढण लाइ खंजर जा क़िस्म निकिता। नंगी खिज़ां बि निकिती ऐं वण थिया उघाड़ा, ए बेलिबास मौसम नंगा ॿुधासूं आवाज़ और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। ही जिस्म ख़ुदि वॻो आ पंहिंजो असांखे पातल, ही राज़ आहे ॼातल, ही जिस्म ख़ुदि पुराणो आहे लिबास लाथल। पाए बदन जूं बीठियूं त साइल खे सम्झ आई, अंजाम इश्क तुंहिंजो आगाज़ और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा। दिलकश बदन समंदर अंदाज और तंजा।